गुड मॉर्निंग गाइस। आ देखो जी घर दे विच झरना बह रहा वा। बहुत बुरा हाल होया पिया छत दा तां किसी टाइम भी गिर सकदी है। टुट टुट बाले थल्ले गिरे पे ने, इट्टां गिरियां पईयां ने। इधर दी लंघदे आं असीं, हर वक्त बच्चों डर रहिंदा वा कि किते गिर ना जावे। यही रास्ता वा, मेन गेट यही आ। देखो कितनी बारिश हो रही है।